कहो काहे तू मुंह बना के बैठल बड़ू? कहाँ गई रहला हा? अरे गइल रहनी एगो जरूरी काम रहला। कौन जरूरी काम रहला तहके? आज छुट्टियों के दिन चैन नहीं बता के। आज तू कले रहला बाहर घुमाओ के ना, तो का भइल तहके? बारिश आवता बाहर, वहाँ बारिशों में जब घूमे अब बाबू बीमार पड़ जी तब लेनी के देनी तो पड़ जी अबे। आज 4 साल से बरिसो तय आवता। हाँ, अब बाबू कइले क साल भइल हवे। ओकरी पहले तो तू हमके अमेरिका घुमा देले बड़ा। रोए के रानी तो लखिए खोदा गइल। ई कहत और 12 महीना के ये नाटक बा बाबू, और कुछ नहीं बा। चलबू घूमे, ले चलनी तो के अबे। हाँ लिया चला बादम तक के नहीं, दम तक खाली तू हरिये बाबूजी तो के दे के भेजले बने जा हैं। दम दिया ने लेकिन दिमाग कम कर दिया ने तोहार।